डिप्टी कमिश्नर खैरपुर सैयद फवाद शाह चयो आहे त सिरनि जे बठनि ते चाइल्ड लेबर हरगिज़ बर्दाश्त न कयो वेंदो। सुप्रीम कोर्ट पारां वाज़े हिदायतूं आहिनि त जंहिं बि सिरनि जे बठनि ते चाइल्ड लेबर कमु कंदे नज़र अचे इन ख़िलाफ़ चाइल्ड लेबर एक्ट तहत सख़्त कार्रवाई कई वञे। हुन अहिड़ी हिदायतूं डीसी ऑफिस जे सिचिल सरमस्त हॉल में खैरपुर ज़िले में सिरनि जा अघ मुक़ररु करण वारे इजलास जी सदारत कंदे कयो। डीसी खैरपुर चयो त सिरनि जे बठेन मालिक फौरी तौर पेट्रोल जे अघ घटिजण ते सिरनि जे रेट में घटिताई कनि। इन मौक़े ते ज़िले में कमु कंदड़ सिरनि जे बठे मालिकनि पारां सिरनि जे अघ लेबर पेट्रोल तयारी ऐं विकिरे करण ताईं तफ़सीलात खां आगाह कयो। इन मौक़े ते मुतफ़िक़ा तौर सां ज़िले में 3000 सिरनि जो अघु 27,000 रुपया मुक़ररु कयो वियो। डीसी खैरपुर सिरनि जे बठे मालिकनि खे वाज़े कयो त एसीज़ लाॻापियल सिरनि जे बठनि ते चेकिंग कंदा। जेकॾहिं को बि ख़िलाफ़ वर्ज़ी कंदो इन ख़िलाफ़ कानून मूजिब सख़्त कार्रवाई कई वेंदी। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची